देख ले मैया, तू नाक रगड़ करके मर जी, लेकिन तोरा हमनी अपन घर के पुथू ना बनेबो तो ना बनेबो। हम अपन बेटा के दूसरा जगह शादी ठीक कर दिलिए है, कुटुम पैसा उसा भी दे दिल के है, तू फालतू का आकर के हमरा हिं ड्रामा कर रहा है, समझ ना। पापा हम चंदन से बहुत प्यार करते हैं पापा, हम चंदन बिना नहीं रह सकते। प्यार और सियार और हुड़ार और मकार हम ना जाना। चूचाप तू कल हमर दुआरी पर से चल जो, कहा तो कुछ पैसा भी तोरा हम दे दियो, लेकिन दोबारा फिर हमर दुआरी पर मत आई है। अगर तोरा नौटंकी करे ला तो कर, तोरा ला पता करे भी हमरा तनको देरी न लगतो। आप हमको जान मार दीजिए कबूल है, लेकिन हम चंदन के बिना नहीं रहेंगे। निंगोड़ा वाली चंदन में का लाल मिठाई लटकल है, चंदन बिना नहीं रह सकते हैं। तोरा पैसा देता है या दूसर भातार नहीं मिलता, जा करके खोज ले। देखिए चंदन भी आपको स्वीकार नहीं कर रहा है, माए बाप तो खिलाफ है ही है, देखिए रहे हैं तो किस आधार से इस घर में रहिएगा जरा आप ही बताइए। आपको हम मोटा पैसा दिला देते हैं, बेइज्जत यहाँ से चले जाइए और कोई बढ़िया सा लड़का दे करके अपना घर बसा लीजिए। अगर चंदन से प्यार करते हैं तो परेशान मत करिए, कृपया हाथ जोड़ते हैं आपसे। हमको पैसा का कोई लोभ नहीं है भैया, नून रोटी खा लेंगे, लेकिन जब भी रहेंगे तो हम चंदन जी के साथ रहेंगे। हमको चंदन जी से दूर नहीं करिए आप लोग भैया। चंदन के परछाइया तोरा भी रहतो है नहीं, आओ हमरा यहाँ के नौटंकी कराना है नहीं के ना ने तो तोरा पठंगा भी लगा देबो हम, सुन ले जरा। आप इतना कठोर कैसे हो गए चंदन जी? आप तो हमारे बिना एक पल भी नहीं रहते थे। आप ही ना बोलते थे कि हम आपको एक दिन अपना घर ले चलेंगे, अब हम आपको घर आए तो हमको भगा रहे हैं। अरे वो एक समय था जो हम आपसे वादा किए थे, लेकिन वो अब समय चला गया। न तुम्हारे लिए हमारे दिल में जगह है न घर में। चले जाओ चुपचाप तुम आँख मूंद के। हमारा आप पूरा जिंदगी बर्बाद कर दिए हैं, अब बोलते हैं कि चले जाओ। बताइए हम कहाँ जाएंगे? हम आपसे हाथ जोड़ते हैं, कोई गलती हो गया है तो माफ कर दीजिए। गलती क्या, कुछ गलती नहीं हुआ है। चुपचाप कल सवेरे चले जाओ हमारे यहाँ से। हम नहीं जाएंगे। आप हमसे इतना क्यों नफरत कर रहे हैं जे पहले बताइए। अरे ना जीते तो छोड़ दे, रहे दे, अभी जीते सीधे ऊपरे कर हम व्यवस्था कर दे, एक आध घंटा में रहे दे। देखो इन लोग बहुत खतरनाक आदमी है, चल जाओ चुपचाप यहाँ से, नहीं तो जान मार देगा। हम तुम्हारे लिए ही कह रहे हैं। ठीक है तो अब कल ही न जाएंगे भैया, हमारा मोबाइल दिलवा दीजिए, फोन करना है। निर्बंसा वाली अब तोरा मोबाइल मिलता, मुँह हम तड़ाक तड़ाक मारबो, सवेरे हमरा यहाँ से चल जो चुपचाप। ठीक है कल हम चल जाएंगे मम्मी, सुबह से ना खाए हैं, भूख लगा हुआ है, कुछ खाना है तो दे दीजिए ना। ठीक है तुमको खाना हम दिलवा देते हैं, टेंशन मत लीजिए, लेकिन कल सवेरे चल जाइएगा, समझे? बहुत बेइज्जती की बात है। कौची होलो भी सर भाई, बात काई नहीं मान लो जाइला। बहन के नाय मान रहे हो, पैसा भी देवे ला कह रही तो कहा है कि ना ले वो पैसा। मान गेले चाचा, कहलके कि कल सवेरे चल जीबो, तो हानि ऐसे बोलनी जे डरा गेले। बहन के जब तक बामन भूमिका ना दे मैं तब लोग उठे रही ताव कहल को न जाइला। हाँ हाँ कहलके जाइला, छोड़ देही, कल सवेरे चल जीते। हाय फेकन भाई, कुटुम्बा के फोन करके मना न कर देनी हो कि 2-4-5 दिन बाद आई है। ओकरा ला तू टेंशन ना ले, हम फोन करके कह दिलिए कि एगो परिवार इमरजेंसी हो गलो है से चल गेल, तू ने 2-4 रोज बाद आई है। चल हटाओ, ठीक है कह देनी। चल ना ले ले लियो, केने बैठमी? चलने छातवे पर बैठे, बहन के टेंशन तो होल हो। टेंशन होल हो ना विनेश्वर भाई, लेकिन मान चाहे ना मान, सब तोर बेटा के गलती है। गलती तो है ही है चाचा, सोलहो आना गलती है, बेचारी के एको पैसा गलत ना है। हमहू मान रही बाबू कि ओकर एको पैसा गलत ना है, लेकिन का करिए रोड पर वाली के पुथू बना लिया अपन घर के। ना ये तो ना कहो कि घर के पुथू बना ले ही, लेकिन गलत तो कर को है तोर बेटा। तब का करिए हो, 2-4-5 गो बेटो तो ना है कि जो बेटी चो एगो के सोच बोल दे, आँख ने कान एगो बेटवे है। आज अगर एक हम रख ले तो कल चल के गाँव समाज टोला टाटी तो हानिए ताना मारमी कि काने कौन जात पात हलो सेरा तू घर के पुथू बना लेना। धा तेरा केरा कौची रखते हो, जैसे हो तैसे भगाओ की चल। होले फेकन भाई, लड़किया गेले हो कि अभी है ये है? राते तो एकरे ही हले हो, काल के अली गड़ी जाए ला जायता ना जाय थी ओकरे ही चल में। ता एकरे से काहे ना शादिया करा दे बाजी, ई का खराब लड़की है, कितना सुंदर लड़की है। करा तो देवे करती अलगे, लेकिन हम अगुवैया करके ना फांस गलिया, एकरा भगावी की भगाई ही जबरदस्ती फेकन की भाग तो ता चल। राते तो काल की हम भोरे चल जीवो, देखी घड़ी गेले की है ये है, चल ही ना। जाओ निकल जाओ, लेट मत करो, कल तो ड्रामा लगावे किया हमारा दुहारी पर, आज भी लगावेगा। ठीक है चल जाते हैं, हमारा मोबाइल दे दीजिए। मोबाइल अब नहीं मिलेगा, मोबाइल को जला दिए, चुपचाप जाओ। मोबाइल नहीं दीजिएगा तो हम नहीं जाएंगे, बता देते हैं। हमको मोबाइल दीजिए। मोबाइल तोरा अब खत्म हो गलो, मोबाइल नहीं मिलता। मोबाइल के बदले तोरा हम पैसा दे दियो, जो तू दूसरा मोबाइल ले लिया। कितना के आला? हम दूसरा मोबाइल नहीं लेंगे, हमको उसमें बहुत सारा डॉक्यूमेंट है, हमको वही मोबाइल चाहिए। तो उ वाली मोबाइल जल गेलो चूल्हा में राड़ी वाली, तो उ वाला मोबाइल तोरा अब कहाँ से मिलता? कौची का है हो ना जाए का है, चल जो मैं यहाँ काहे यहाँ ड्रामा कर रही है। हमारा मोबाइल दिलवा दीजिए अंकल, हम चल जाएंगे। कल इन लोग हमारा मोबाइल छीना है जो नहीं दे रहे हैं। तरीके मोबाइल कर रहा है, मोबाइलवा दे करके एकरा भगाओ ना हो। मोबाइलवा कर दिए कहाँ से मर देता है? मोबाइलवा राते कर जला दिल थी चूल्हा ने, तो कहे तो ये कि जो तू दूसरा मोबाइल ले लिया तोरा हम पैसा दे दे, तो माने है ये ना। तब मारते तने तुहानी मोलिया कर काल जला दनी, तुहानी तो पागले ही। अरे मोबाइलवा में मार देते हैं, छौड़ा के साथ है वाला बड़ी मनी फोटो रख ले हले, वही छीन करके चूल्हा में जला दिली। आपका तू समझी बात के है ये ना। ओ त तू ठीक है ना, चल जो मैं यहाँ दूसरा मोबाइल ले लिया, मोबाइल तो जल गला। ले तोरा बहन के लीला लाग गेलो बिने सरवा, समझी आ गेलो। एखन के कौन कहा दिल की हो? आपके कहल के से हम कहने के लिए बप्पा दोनों बापे पुते हथी। आवे जरा हम मैदान के लो, बड़ी कास के मैदान लगल हो। अब आइए गेल तो पूछी ने काहे लेलथुन है। ए निर्बंसा वाली चल घर हम बैठे, चल हियाँ बैठल को चिका रही। आप काहे के टेंशन ले रहे हैं, हम ही बैठेंगे। प्रणाम भैया, आवा बैठा। केने चला दोनों बापे पुते भोरे भोरे? भोरे भोरे सफर के ही एलियो। आओ कहाँ जीवो, कहला कि इमरजेंसी हो गई, सब परिवार ही चल गेल थी, तो समझी नहीं हथी, पहुना ही हथी, भाई साहब ही हथी। प्रणाम भाई साहब। प्रणाम प्रणाम, आवा बैठा ना। इमरजेंसी हले तो रातिये घूर घार के देख दाख के चल अलिया, एगो परिवार के बच्चा के गोड़ टूट गए हल। अच्छा तो बचवा ठीक है ने? अब ये बच्ची बैठल हथी, इनका घर कहाँ होले? ये हमार साढ़ू के बच्ची होलो भाई साहब, राते गेलिए ने बचवा के देखे तो वही चल अली मौसिया जोरे साथे साथे। यहाँ बैठल कुछ कराई बेटा, जो अंदर जो आवे न गेहुआ बैठल कुछ कराई, यहाँ इधर आओ। देखिए चाचा, ये सब झूठ बोल रहे हैं, हम साढ़ू के बच्ची नहीं हैं, हम इनका पुतोह हैं। इनका बेटा हमसे 2 साल पहले शादी किया, अब छोड़ रहा है, इसीलिए हम यहाँ आकर के बैठे हुए हैं। सच्चाई कभी छुपा है भाई साहेब, ये चीज वक्त तो पता चलो हमरा तोहरे गांव से जमनी दोनों बप्पे पुते बमकल एलियो घड़ी। ई का बोल रहे बच्चिया जे पहले सुन रहा है तेरी के? जब तू सब जानते हैं भाई साहब तो फिर हमरा से पूछा काला को जबरदस्ती का देते कि हम तोर पुथु ही, हमर पुथु हो जीते जी। पुथु ना हो जीते बाजी, लेकिन ऐसी केकरो दुआरी पर कोई चढ़ जीता है? तू ही बतावा तो जरा, का बात सच्चाई है जी, साफ साफ बताइएगा, काहे आप इनको दुआरी पर बैठे हुए हैं? देखिए भैया, जो भी सच्चाई है से हम आपको साफ साफ बता देते हैं। चंदन जी पटना में रह करके पढ़ते थे, इसी बीच में हम दोनों का मुलाकात होता है, प्यार हो जाता है, उसके बाद हम लोग शादी कर लेते हैं। 2 साल हम साथ में रहे। हम बार बार कहें कि घर ले चलिए, घर ले चलिए, लेकिन कहें कि नहीं, अभी माता पिता को मना रहे हैं, उन लोग मान जाएंगे तो हम आपको घर ले चलेंगे। और इसी बीच में देखिए 2 महीना से वो हमको छोड़कर भाग गए हैं, इसीलिए हम यहाँ आए हैं। चंदन जी हमारा पति है। सुन ले ने फेकन जी महाराज, इतने तू अपना आदमी होकर के हमरा जानबूझ के फसैला है। जानबूझ के कोची फसल को भाई साहब, ऐसा तू बात बोल रहा है। ई खेतवा काबा के हमर खेतवा है तो तोहर खेतवा हो, तो के हमरे खेतवा रहता है। जैसे कर ले कि तोहर पुथु ही, तो हमारी पुथु कैसे हो गले? एकरा हम डोली कहर करके ले लिया, एकर बापा हमरा तिलक दे देल काल के एकर बापा जोरा संधि मिलावन करे गेलिया। ए भैया का तू कहला का धैला जे तू जाना चाही लड़की जानो, हमर पैसा जे तोहरा ही देल हो जे दे दा, हम तोहरा ही शादी नहीं करबो, बात हो साफ साफ। नाय करबा त नाय करा, जे तू पैसा हमरा देले त का हमरा ही धारल है? देखा घर के सब पलस्तारा करवा देली, पेंट पोचाड़ा करवा देलिए, जा तोहर पैसा धीरे धीरे दे देबो। दा तेरी के धनेसर भैया, ऐसा मैटर खत्म हो जीती, सदिया होती ना, तू बड़ी टेंशन ले आ, इतना जल्दी उबिया जा। उबियाए के बाद कोची है चाचा, अब एकरा ही हम अपन बहन के सदिये न करबे ता चुपचाप जे हमर पैसा लेके से दे दे, हटावे कहानी खत्म करे। पैसवा फेर ही खातिर देला हमरा बाबू कि शादी करे ला देला हाल का सदिया हम ना करे ला कहे थियो। शादीये करे ला देलिए हाल ता हमरा पहले कहला हाल कि हमर बेटवा गांव मेहरारू रख ले हो, इका मेहरारू एगो घर पर बैठल है, दूसरा में हम अपन बहनी के ला करके हियां फसाइया, ऐसे ना तू पहले हमरा बतावा। ई बैठल है त का एकरा हम पुथू बना ले बाबू, तू हूं ऐसन बात बोल रहल है। बनावा चाहे नहीं बनावा ओकरा से हमरा कोई मतलब नहीं हो, अब हम अपन बेटी के तोहरा के यहाँ देवे न करबे, चुपचाप जे पैसा दिलियो दा हमनी निकलबे घरे। सब पैसवा उठ गए ना भाई साहब, पैसवा दिला तो का हमरा ही रखल है? कहबे कहलियो कि जा तोहर पैसा हम धीरे धीरे करके दे दो, जा हमरा शादी न करवा का तोहर पैसवा हम खा जीबे। ये सब लुंडे सूत्री हम नहीं जानते हैं, चुपचाप 4 लाख रुपया आपको हम दिए, 4 लाख रुपया हमको दीजिए, ये नहीं देंगे तो फेकन जी आप दीजिए, काहे कि आप हमको जानबूझ के फंसाए, हम आपको पकड़ेंगे, काहे कि आप अगुआ हैं। हम कहाँ से तोरा पैसा देबो भैया, कहाँ हमरा तू पैसा देला से हम तोरा देबो? हाँ गोवैया भले देबो, जहाँ कहबा तहाँ हम तोरा गोवैया देबो कि हाँ बिनेश्वर जी के 4 लाख रुपया तू देला है, एकरा से पीछे ना हटो भैया। ठीक है तो गोवैया देवा ने, हम जरा पैसा दियो ओकरा से निकाले भी जाने। चल रे बेटा चल। अरे जान गिदड़ भमकी कोची दे रहा है तू, हमरा शादी करेला पैसा देला, तू जब शादी करेला होता का रहा ना करवा तभी तोहर पैसा हवा होलो। सुना ने भाई साहेब, हमार पैसा खाए ला करेजा चाही करेजा, तुरते न हम तोहरा दावा दे रहलू है। चल बेटा चल। जाए न लक्षण गाड़ी तो हमरा से दूर होबे ने तो रोबा कोची बापा का तिलकवा 900 गिन के दे देलको हाल। आपको कहने से चल जाएंगे, जो हमको लाए हैं वो कह देंगे तो भले चल जाएंगे। उ कोची कहता ओकरा जलमाइलिए पोसालिए पढ़ाइलिए लिखाइलिए, हम तो हम कहबे से सुनते कि तू कहवाई से सुनता ना। ई सोचा है कि हमर बेटवा के बस में रखल लक्षण गाड़ी, चल हट यहाँ से दूर होबे ना, तोरा नहीं हमर बेटवा के नहीं मिलता है। अरे रुको रुको ना, गाड़ी से पहुंचा देते हैं, जरा से अकबकाई लगती है। फिर खबरदार कोची कहनी, अगर बाप के जिंदा मुंह देखेला हो बेटा तो लड़की से रिश्ता तोड़ दे, न तब फिर हमर मारले मुंह देख मैं सुन ले जरा। तुझको तुझको तरसना आया न। चनेसर भाई काम तो नहीं सब ठीक ना करनी, पुलिस वाली बाहुआ खिचड़ी खिला दे तो सब वाले बच्चे के। ऐसन बोला है ने फेकन भाई, जैसे लगा हमारे जंघिया काप रहे, कितना औकात है से हमरा भी आवे ने। वो तो मड़ावे में पता चलतो चनेसर चचा, टेंशन काहे ले लेती। चुप रहे ने सलाह करी वरना तब मारबो दाह जूता, सब तोहनी के तो आग लगल बोला। हाँ सुन ले बेटा, आज के बाद से ओकरा से बातचीत ना हो करेला, मोबाइल वोबाइल बंद कर। अगर जो ओकरा से बात करबे तो हमनिए घर से निकल जाइयो, तो हनिए रहिए आइल फाइल से। काहे ला ओकरा से बातचीत करते, का ओकरा में माच चुआ है, ओकरा से बढ़िया लड़की से शादी कर देबे एकरा, खाली ई ठीक रहे ना। अच्छा ऐसा नहीं एक आध घंटा के बाद डेरे पर नहीं पहुँच जाओ। पहुँच जैते तो फिर अपने समझते, जे हमरा काहे ला से तो कहिए दिलिए, फिर बाप के मरले मुँह देखते हम अपने पन रहिए, जे कहिए सही कराइए। ऐसन बात ना है दीना भाई, माँ बाप से बढ़ के धरती पर कुछ है हो। मेहरारू तो एक जीते दूसरा आता है, दूसरा जीते तीसरा आता है, लेकिन मैया बापा मार जीते तो दोबारा मिलता है। बस तो तू ही दिमाग में रख, बाकी हम समझ लेबे का होते जीते से। ना बाजी, तोहनी के खिलाफ हम कुछ न करबो, जे कहबा सही हम करबो। ठीक हो तो तू चल जो पटना, हमें डेरा लेकर के बढ़िया आपा नौकरी ले लेबे से बढ़िया नहीं रहतो बेटा, दूसर के झोला केतना दिन टांग में। ठीक हो बाजी, कल हम चल जीबो। ई एकरा बहन के चनेसर चा के मारन पंखिया घेर लेल के हो, तोरा लगा हो पुतोहिया इतना उसान से भाग जीता है। भाग जीते को चीज देखिए ही ने, 10 दिन के अंदर में एखन के लीलवा लगा देता है, पुलिस वाली बहू है। आप जिस नंबर पे कॉल कर रहे हैं वह अभी स्विच ऑफ है, कृपया कुछ समय बाद कॉल करें। मोबाइल भी बंद कर लिया, अब हम करे से क्या करें। रूपा, अब कैसा तबीयत है तुम्हारा? देखें कि आवेदन लगा हुआ है, तुम्हारा तबीयत खराब है? हाँ आवेदन लगा दिए हैं कि हमारा तबीयत खराब है, लेकिन हमको तबीयत खराब नहीं है दीदी। तबीयत खराब ना हो तो फिर तू ड्यूटी काहे न कर रही है? बैठिए ना दीदी, बताते हैं। हमरा लग रहा हो कि कुछ के तू टेंशन ले ले हई, तोर चेहरे बता रहा है। टेंशन कुछ नहीं, बहुत ले ले हो दीदी। ससुराल से हमरा निकाल दिल गलो है और बाबू साहेब मोबाइल बंद कर ले लो है, बात नहीं हो रहा है। ससुराल से तोरा निकाल दिल तू है, काहे ला लड़ाई झगड़ा कर रही है? लड़ाई झगड़ा कुछ न होलो है, ससुर जी के कहना है ने कि जो भी तोरा वेतन मिला हो ने से सब पैसा हमरा दे। त तू सास ससुर के एको रुपया न दे हनी, त तू पागल न हही, कुछ देवे के न चाही। कौची देवे कहते हैं दीदी, कितने पेमेंट में मिलता है, हमरो तो खर्चा है। माए बाप ऐसे लाचारे है, कोई कमाने वाला नहीं है, छोटा भाई ऐसे पढ़िए रहा है, हमो तो खर्चा देना पड़ता है। और सास ससुर कहते हैं कि सब पैसा हमरा दो। तो एक काम करो ना कि कुछ पैसा मायके वाला के दे दो, कुछ पैसा ससुराल वाला के दे दो, कुछ खर्चा अपना पास भी रख लो, सब खुश रहेगा। नहीं मानते हैं, ससुर जी के कहना है कि सब पैसा हमरे दो, वही हम धर्म संकट में पड़ल हैं, क्या करें। और बेटवों को सिखा पढ़ा दिया, ऐसे मोबाइल बंद कर लिया है। नहीं मानेगा तो केस होगा, तुम टेंशन काहे लगी ले रही है? जो कोर्ट फैसला करेगा वो सबको मानना पड़ेगा, जो नहीं मानेगा सब भीतर जाएगा। बात है सब सब बाकी जाने होकर माए बाप, तू काहे लगी टेंशन ले रही है? हम सास ससुर के खिलाफ इतना बड़ा एक्शन नहीं लेना चाहते हैं दीदी, हम सोचते हैं कि बीच के कुछ रास्ता निकल जाए। देखते हैं पापा से बात करके क्या होता है। देखो बात करके, कोई दिक्कत होगा तब बोलना। ठीक है, जा रहे हैं ड्यूटी, लेट हो रहा है। कहाँ पर अभी ड्यूटी कर रहे हैं दीदी? होती है हाँ, होती चौराहे पर बालू फकावे थो, देखी कहना चेंज कर रहा हूँ, जा ही आओ। आगे चाची कहने के लोग बड़का बजिया के काहे रे? रूपा फोन कैले है, बात करल कहत है। काउची कहा है? देखी आइए गेल तुम दे ही ना। ले चाचा, रूपा फोन कैले हो। हेलो। हाँ प्रणाम पापा। ऐसे बोला है बेटा, तबीयत का खराब हो गए? तबीयत खराब ना हो पापा, हमरा ससुराल से निकाल देलथुन। ससुराल से निकाल देल तू? काहे लगे, लड़ाई झगड़ा होलो हाल? लड़ाई झगड़ा ना होले हाल, ससुरा ससुरिया कहतिन कि जितना तोरा वेतन मिले उसे सब हमानी के दे, नहीं हरवा में एको रुपया न दे। वही हम माना कर दिलिए से घरवा से निकाल दिले। और बाबू साहेब में मोबाइल बंद कर लिया, ना बात करे था। ओ खानी के मनो एकदम पागल कुत्ता काट ले है। जरी को से बेटी के हम जन्मैलिए, पोसलिए, पललिए, पढ़ैलिए, लिखैलिए, नौकरी लगा दिलिए, आवाज के आती कि सा हमनिए के दे, हमन भी तो गिरल है, एक नजर के देखते है तोरे पर नहीं आशा है। कहलिए ना पापा तो कहा तिनके सब पैसा हमानिए के देवे पड़तो ना तो भाग हमार घर से, हम अपन बेटा के दूसर शादी कर देवे। ता पहुनवा कुछ ना बोला हलथुन गे? कुछ ना, वो खानिए दने हो गले, फोन फान सब बंद कर लेलके है। पूरा बुढ़बा कुटुम में हो जहना कैसे फरेश बतिले और अब बॉक्स यार बतिया है। बुढ़वा पूरा टाइट बोला है, गाँव वाला एक दूगो समझलथिन से भी न माना है। अच्छा ता तू टेंशन ना ली, हाँ भेजा ही बाजिया मामुआ ई सब के का कहे लगी है कि ना कहे लगी है से खानी पूछता थी ना। ठीक हो तो कल भेजी, हम टेंशन से ड्यूटी ना करे थे, छुट्टी ले ली है। ठीक हो तो रख, कल हमनी आवा ही आओ। ओहे घड़ी ने हम रूपा के मना कराली बड़की मैवा तो नहीं मान ले, ला हमारे शादी में ही होबे करा है। देखनी सालों ने लगले खिच खिच होवे लगले ने। अच्छा होवा है तो कल चलिए ने, का कहे ला है वो खानी के, जरा रूपा के मामुआ भी फोन कर दिया है तो कि कल जरूरी तोहरा बोले तू है। कहाँ जाइला है हो से रूपा के मामुआ के बोलावे थी? लड़ाई होले है रूपा ही आओ कोची, वही समझावे बुझावे ले जाइला है। काहे की रूपा एगो है ये है ता लड़ा है केकरा से? एक के गो है से कहीं लड़ाई ना होवा है, लड़ा है ससुरा ससुया से आओ केकरा से? ससुरा ससुया से लड़ा है ता जहा जरा समझा बुझा दिया है। तब काल है न जीता, ई घड़ी टाइम है, चल घरे ने कोची करे नी। अरे अलिए है जरा माठा मांगे, माठवा बच्चा है हो देने जरा एक गिलास रोटी रखल है गुड़ के खाइबा, दतवा दर्द है से का खाई के जर को बना है हो। माठवा तो हाई गे हाई दे हियो, जरा रुक का हम रही खा है के। देख ले चांदनी रूपा कैसे बात कर रहे छौड़ा से, जरा समझा ले तो कहो जा करके पापा के। बात न कर रहे है, कुछ गलत थोड़ी करे थे जितना खरखा बार रही है। खरखा बने थी वो छौड़ा से काहे बात करता? त तोहन के काला सर दर्द हो रहो है, दीदी के दोस्त है अपन बात करत है। ए बड़का पढ़ाकू हो गई, लड़की की लड़की दोस्त बनते की लड़का दोस्त बनते से न कहीं बड़ा। तू चुप रहने कन हो रहा, तोरा का पता है, तू जाके खेत पटाओ रात भर। मानो खेत पटावे तो हमरा कोई दिमाग ना है, पका तो छौड़ा करे एक बहन के गेंदारवा नियन धो दे। मार बहन के जे होते से देखल जीते। एक हर खा ज्यादा काबिल ना बनी। अरे साला तोर इतना औकात हो गलो कि हमन के सामने बतियाई मिरे। अटेंडम ये सब कहला मारा पीटी करे लगल थी दीदी, कौची होली है? तू ओकरा से बात ना करे थनी, ओकरे में खानी के बुरा लगला कि काहे बात करते, चल मार। पागल हो गेल थी का, हम बात करे थली तखन के कहला बुरा लगे थले? कोई नेखनी के कहला मिचाई लगले है, मारे थथिन से मारते हथिन, जान मार देता थिन का। छोड़ दे रे छोड़ दे, खाए पिए भर दे देलिए चल। से बेटा तोहनी के घरवा से उठा लो, घरवा से रुक, बढ़िया घर में बना देना है। बोलमा जाते ने ताबरी आइलियो ने ताबरी आओ मारबाओ। तोरा कन फेचा तोर दोनों आँखिया फोड़ देबो रुक। अरे चल भाई ओखन तीन गो तू गले का कर ले मैं। हाँ विकास भाई जरा समझा दे और बढ़िया से, नहीं तो घाटा ले से पूरा हो जीता है। ए चंदन भाई चल जाओ घर, सही कह रहा विकास भाई, खानी तीन गो है और पिटा जाएगा। अरे यार लड़ाई तोहन भी नहीं छोड़ाया, जैसे हम कौन गलती किए टेंडा माँ के हमको मारने लगा, तुम लोग तो सब देख रहा है। अरे यार वो सब ओकरे गांव के लड़की है, तुम बात कर रहा था खानी के बुरा लग गया, और कोई बात नहीं है चलो। मन तोहनी और मार के खरखा बन गई, आओ चार गो लेकर गए तो तोहनी के मार तो ठीक लगता हो। ए बोल मत जादे, चल तोर कहियो बापा मैं बाके। मने कौची कामी हमर माय बापा के से न कहीं हम कौची गलती करिए? कौन गलती कहिनी से बापा माय के सामने न कहवाओ, चल ही ने। ए हो बिना चाचा जरा रुका। का बात है बाबू? कहा चाचा अपन बेटिन के संभाल ले, कोचिंग में पढ़े जात हूँ, दूसरा दूसरा जाके लेकर आवात हूँ, अखन जो हंसी ठिठोली करात हूँ और हमारी डाटा तो हमारी के गरियाबात हूँ। कौन हालो रे गाड़ी डालो तो मारताल मुँह में न जाई देखते तो नहीं बोलते आदमी, कोई भी रहा है पढ़े जाती को मैं खिलवाड़ी करे जाती। साहब तोर बेटी वैसने हो चाचा, बोलबो मुँहे पर दुख लगो चाहे सुख लगाओ, हमनी के सामने कोई लेकिन जो हंसी मजाक करता थू तो हमनी के बर्दाश्त होते हो, आज ओके देलियो खाए भार। अच्छा ठीक है, डाटा यो खानी कैसे काहे करा थी? बहन के चारों बेटियन तो शादी करे लायक होइए गेल थी, तो कर दे काहे जब बौराल चला थी। ई जाने तो ना है कि चार गो के बेटी के शादी करे में 20-25 लाख रुपया खर्चा है, ई तो मना रहा कनु कनु चली तथिन माथा पर के बोझे खत्म हो जीते। कहां कौची अगर साल भर आओ शादी नहीं निकल का ते सब बेटियन 0-0 भाग जीता थी, जैसा लक्षण है तू देख लिया ही। कहाँ गेलो गोरकी मर्दान मनाव घरे? ना हाथू घरे ला खेत देने गेल थुन है, कोची का हाल है? का है भाई कोचिया के बेटा दतौन हो तो जरा ले लाते गोगे। दतौन हमरे घर हो चचा, सब हमनी बारह से धोवाइयो। है ना दतौन सीढ़िया पर रखल है, ला करके दे दे ना। ये एकरा बहन के खाए ले मिला से लगाए गड़ा ढुकवे नहीं करा है। ए जरा साटवा ला करके छीट दे तो खा लेता है। का चने सर भाज बड़ा इधर आला हो, का बात है? आ ऐसी आल हलियो कहानी दतौन ना देखिए तो कितना बढ़िया हरिया दतौन है। बिनेसरा के बेटिया झूठ बोले सीखना है तू। हम नहीं देखल चचा, कल पापा लाइलथिन है। आगे बेटा सब दीदी के ला बुला करके, कहीं पापा बुला रहे हो। काहे ला पापा? काहे ला से तू पहले लाओ ना सबके बुला करके, तू आओ। काहे ला बुला रहा है? कोई खाना बना रहा है, कोई पढ़ रहा है, कोची का हाल है? कौची का आवे से आथी ताम ने सामने ही ने सुन भाई। लाओ जरा चिनौटिया हो चने सर भाई। ए दीदी सबके पापा बुला रहा है, चल ही। हम समाज के लिए काल छोड़न काहे थलथुन कि पापा से शिकायत करवे से लगा कहा दिलथुन, यही से बुलावे थथुन। चल ही ने कहती ने पापा के कोची कोची शिकायत कलथी ने। कौची का है पापा? कौची का है यार, पहले से लाइन में खड़ा हो तो। के कोची शिकायत कर को पापा, हमानी तो पढ़े जाइए, खेलवाड़ी थोड़ी करे जाइए। तो हमरा भी शिकायतवा कैसे आइलो? साहब के काट के गलहारा भाग एक रात में, अभी चिन्ह ना तो नहीं हमरा। कौची होले जे फाई फाई कर रहा है बेगर मतलब के? कौची होले से पहले बेटियन से ने पूछे, हमरा भी शिकायतवा आइले तब ने खाने के डांट रहा है। कौची होले हल गे तोरहानी पाड़े जाई के खेलवाड़ी करे जाही? कुछ ना होलल मम्मी, कान कौन झूठो मोठो पापा के कोची कह दिल के। मारबो ने कि फरफरा करके मरिए जी मैं, पहले से हमरा कोई शिकायत ना करा लेकिन तोर बेटियन ऐसे करा तू ऐसे करा तू। कौची होले हल गे बतावा कहना साफ साफ, मर्द तो सबके घाटी दे के जोन बाप हा, पढ़ा लिखा रहा तोरहानी के पगाड़ी हट करेला। देखी कहियो मम्मी, छुट्टिया होले ने त दीदिया एगो लड़का से बात करे थला, त फरेस वो और दिन वो छीटवा देखालथी ने, सोकरा मारे लगलथी और का। सुन लेनी ने ऐसी छोड़न मारे लगला थी कि कुछ गलत देखा तो तबे मारे लगला थी। सब के काट के गढ़ारा भर दो। सुन ले जरा हम जौन बाप हियो, हमरो तो दुगो बहिन हले हो चने सर भैया, जरी गो में माय बाप मार गेल थी हाल, ओखन के पोस के पाल के बियाह के इज्जत प्रतिष्ठा से चलेली कि नहीं चलेली, कहीं कोई गुनगुनी आइले हाल। अब एखन के बियाह तक हम अपन दुआरी से दूर कर देती हाल, चाहे जैसे होते हाल, लेकिन एखन खुद कहे लगला थी कि पापा हमनी पढ़ लिख करके कुछ अपन पैर पर खड़ा हो जो शादी बियाह करिया, हम दुर्विचन करके खनी के दूध दही बेच करके चल रही पढ़ाई ले खनी नौटंकी करा थी, ऐसा ऐसा शिकायतवा कर दे हो चने सर भैया तो लगाओ के हम के जहर खा करके मर जियो। ना बेटा बाप मैं तोहनी के दुर्भिक्षण करके पढ़ाई लिखाई चलता और तोहनी लुगर होके बाप के पगड़ी गिरे 10 गो ठीक रहता। हम इतना दुर्भिक्षण करके एखन के पढ़ाई लिखाई चल रही हो, 10 गो गाँव घर हमरा पर ताना मारा थी और एखन हमर पगड़ी झुकाते थी, हम बच के का करबे, हम मर जीवे जहर खा के। ओइसन बात ना हो पापा, हमने चारों बहन मिल करके और तोर पगड़ी ऊंचा करबो, लेकिन झुक के ना देबो पापा, तू भरोसा रखा। आओ कैसे पगड़ी हमर गिरे में तो हनी आज 4 गो कहती कल 10 गो कहता थी, तो हमारी इज्जत का रह जीते गाँव घर में। पापा आज के बाद ऐसा शिकायत ना है तो पापा हम हाथ जोड़ियो। बेटी हम ही तोहानी से हाथ जोड़ा, अगर हमारी इज्जत तोहानी नहीं रखना तो हम ही जहर खा करके मर जो, फिर जे तोहानी के बुझाई तो से करत रही, हम देखे है वो। ऐसे न सु बात ना बोला पापा, एक दिन ऐसा समय ला देबो कि बेटी के नाम से तू जानल जीवा पापा, खाली भरोसा रखा। त तोहनी के कोई ए बाजी लाइन से किना जल्दी टोको उतार। से उतार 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 केने हो बसवा रे, बसवा के नहीं रखा इसे देखी ने। ओह नो बसवा हिया पर ही रखा रहा है, केले ले भाग ले रे, बताओ तो पहले तो पर बसवा ले भाग जाती, अब कोची से उतारी पापा। अरे एक बात आई काल सर भाई आगे तुरंत तोरे घुस जीता है, बसवा हम रख लिया। अरे लाओ ना यार बास लावे तो के दाम ना रहो, हमरे बसवा लेकर के भाग जहां आवेला कोची है, गाड़ी सावे में देरी लगा है। हां मरे तने कहां से किनारा ले तू जरा सुना एक बात लगाई लेकिन लगाई सी हला कर देलथिन। कहा ही नहीं चने सर भाई, बड़का टेंशन वाला चीज है, साला रोड पर घर आओ कखनी आकर के छापा मार देता हो, उसे कोई ठिकाना ना हो, लगाओ बिजली बिल बनवा भी पर तो की। इन्हें ज्यादा धांधली करा ले हो, इतना धांधली नहीं करा ले लगना है सिरा ले का। चलो से चलो अब ना चल तो चने सचा, कल बमनी में 10 पकड़ा गेल थी से 1-1 लाख फाइन मार के मार देता है, पेपरवा में दिल्ली हला। कुछ हो कुछ जो पहले अगर मेन कराओ, काहे कि रोड पर घर हो कखनी आकर के छापा मार दे तो उसे कोई ठिकाना ना हो, घर पर आइए तब टोको तोड़ करके उतार दे जाए, अगर घर न रही तब तो लीलवा लगी थे। बनाओ तो हानि हम अभी ना बनेबे ऐसी चलेबे ना होते दिनों में टोको उतार करबे आओ का करेल कुछ है। तोरा ही तो चल जी तो चने सर भाई, हमरा ही चल जीता है, हमरा ही सब पंखवे तर सुते वाला थी, कामी को जी हमरा खुद बिना पंखवा के नींद नहीं आवे। देखी हल्ला होला ना कि सब टोका उतरे लगलो, ई सब विलेन बन ले थी। का कर मैं साथ संजो कोई जाना है कि कहना धड़धड़ी के बाजल गिर जीते से, लेकिन अब चलो से चलो ना चले तो सरकार ना कैसे चलेबे, रात दिन को बैठल रहता है, दिन में टोकवा ना चलेबे, रतिया के बारबे और भोरे उतार देबे, रतिया के चेक इन करे ते जान भारी है। ओकर जान भारी है चने सर भाई, पकड़ाई में ना तो तोर जान भारी कर देता, दुगो आदमी आई घर में तब ने काहे के लेन बिना बन जीता है, हमरा ही बन जीते हो, दिन भर मोटर चालू करके छोड़ दे जाती, पंखा चला है, टीवी चला है, खाना भी बनवाती हीटर पर, हमरा तो कराबी न पड़ते बिलवा। अरे तू करा लेन हम ना करेबे, जो होते देखा जीते। अरे बाबू कहाँ जा रे, बड़ी कस के कमरवा में दर्द है, पैसा कौड़ी देता हल, सुई दवाई लेती हल। ले 100 रुपया जाके सुइया ले ली यहाँ और अभी आराम कर यहाँ, काम धाम ना कर यहाँ। लाओ लाओ देने सबका गजो पतर रे भैंस मारा छोड़ा कल कहल के हमू चलबो चाचा बिजली ऑफिस के हमरो काम हो, आइले नहीं अभी तक नहीं जीते का। लेने ले ले दोनों पूरा झोलबे, कोची कोची मांगते तो फिर घरे अमी। आधार सारी पूरा झोलबे काल हमरा थमा देना रे, ये जरूरी कागजात लगते हो से खाली हमरा निकाल करके देने। कोची कोची वहाँ लगते हमरा पता है हो, ले ले जो पूरा झोलबे का भारी लगता। कौची कौची लगते से अब वही ना बताता। यही ला ने कहा हो कि पूरा झोलबे ले ले जो। Aadhaar card, voter card, ration card, job card, PAN card, labour card, खतियान, रसीद, पासबुक के वाला सब एकरे में हो, जे मांगतो से दे दिया ही। चल रहे थे ठीक है, कोई चीज मांग दिल कौन लेगा नहीं तो फिर दौड़ा दौड़ी करे पड़ता। चल चल चाचा लेट हुए था। चल चल नहीं हम तो कखनी से तैयार होकर के बैठा लिए, तू ही लेट के नहीं। चल। No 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 no. लाओ लाओ तो बड़की एक बोतल दे तो बेटा। भोरे भोरे अगला बाजी पैसा उसा लैला है। ससुरी बिना पैसा के अगली तोर दुआरी पर भोरे भोरे गए, ले पैसा लाओ एक बोतल। ए नहीं आके बैठ जा बाजी, ओने रोडवा देने सब आवाज आत हूं। ठीक है कहाँ गए ने बड़ी पुलिस आवत हो। का बात है चाचा? का बात रहते सर, बिल बनवावे लिए लाइन वाला। एग्रीकल्चर वाला बनाइएगा कि हाउस वाला? ना।